अच्छा रहो जौन सफर के शुरुआत कइले बानी, एमे अभी तक कोनो अइसन कठिन मोड़ आइल होखे जौना के रउआ हमनी के साथ बाँटल चाहब? कठिन मोड़ ना आइल। देखी, जेके तैरे ना आवे ना, जी, ओके हाथ पाँव ना चलावे के चाही, ओके छोड़ देवे के चाही। जी, तो धीरे बहुत किनारे लग जाई। वही प्रकार अपनी यात्रा में चलत रही आ भगवान पर छोड़ दी। हम एक भजन गावनी, जी। जहाँ ले चलोगे वहीं मैं चलूंगा, जहाँ नाथ रख दोगे वहीं मैं रहूंगा। तो आज तक ऐसा कोनो कठिन मोड़ ना आइल जीवन यात्रा में अभी ले। अच्छा, कबो मन में मोह माया अहंकार के अतना रउआ एथी में बानी, अब तो मान ली कि देश-विदेश घूमत रहतानी तो एगो विचार खुद लागल होई कि ओ आज तनी हमरा चाहे अभी हमरा एगो मन में मोह आ गए। अहम चाहे मोह माया तीनों चीज से आ आदमी घिरल बा। आ गइल। हाँ, आ गइल होखे। और प्रश्न गलत बा। जी, ई मत पूछी कि कबो मोह माया अहंकार आइल बा। जी, जी। ई पूछी का कबो गइल बा। अच्छा। जी, तो ये बताई गइल बा, ना, नइखे गइल? हम कथा बाचेनी, जी, एकरा मतलब ई नइखे कि हमरे लगे मोह नइखे, माया नइखे, अहंकार नइखे, मद नइखे। जी, सब बा। जी। और अपना प्रयास से मोह माया अहंकार छूटे वाला नहीं, बिना दक्षिणा लिए कथा नइखे बाचत हम, आ कहीं माया नइखे। ई संभव बा का? कइले नइखे, हैं? कइले नइखे। अपना प्रयास से मोह माया जौन विकार बा, 3 नहीं के 6 बा। हाँ, काम, क्रोध, मद, मोह, लोभ, मत्सर। मत्सर यानी ईर्ष्या। ये 6 गो विकार है। सब ई महात्मा जी के छोड़ के जी, जितना लोग बा, जी। उधर न लीजिएगा, उधर मत करिएगा कैमरा। जितना लोग बा, जी, सब माया से लपटाइल बा, जी। ई विकार से लपटाइल बा। अब जे कहता कि हम बच गइल बानी, उनकरा के जय सिया राम। लेकिन अपना प्रयास से जीव बचे वाला नइखे। नहीं के, जब तक भगवान के कृपा ना हो जाए। धर्म आ राजनीति के बीच में सीमा रेखा कौनो रउआ नजर आवेला? ऐसा नहीं कल जा सकत। राजनीति धर्म के छाया में रही तभी समाज के कल्याण करी। जी, धर्म विहीन राजनीति ऐसे कल्याण नहीं हो सकत। धर्म एक छाया है। जी, अब आपको उदाहरण देता नहीं। जी, राम जी राजा बननी, जी। राम जी राजा बननी, राज्याभिषेक भइल। स्वामी जी आप समझ रहे हैं ना? भरत भैया छत्र लेके अब भगवान के सिंहासन के पीछे खड़ा हो गए। जी, अब लक्ष्मण भैया आगे रहनी, तो लक्ष्मण भैया सोचनी कि हम छोट भाई हो के आगे बानी, अब भरत भैया बड़ भाई हो के पीछे बानी। तब लक्ष्मण जी जाके भरत जी से कहनी कि भैया ये छत्र हम पकड़ लेतनी, रुबा आगवा चल जाई। तब भरत जी बोले कि हम भगवान के मुंह देखावे लायक नहीं, अगवा जाएम तब प्रभु के मुंह देखे के पड़ी हमार, हम पीछे ही ठीक बानी। तो लक्ष्मण जी जाके राम जी से बोलनी कि भैया रुबे कहीं ना भरत भैया से आगे आ जाई वहां के। तो राम जी मना कर देहनी कि नहीं, भरत अपनी जगह ही पर ठीक बानी। काहे? भरत जैसे साधु के छत्र छाया में हम बैठे, तबे राम राज्य के स्थापना हो सकता। मतलब भरत जी के धर्म मान हुआ और राम राज्य। उसी प्रकार धर्म की छाया में जब राजनीति हुई, तो राजनीति से समाज के कल्याण हुई। ई बताई रउआ कथा तो मान ली कि बहुत कहनी, आज तक ले कोनो कथा के दौरान रउआ महसूस भइल होखे कि कुछ चमत्कार जैसन? सबसे पहले बात देखी, भक्ति में चमत्कार के कोनो स्थान नहीं है। जी, चमत्कार का स्थान नहीं है, भक्ति से कोनो लेवे देवे के नहीं है। आपका प्रश्न जो मुझे हमरा जो बुझाता, और वो पूछे के चाहता नहीं, कुछ और ही पूछाता। कुछ भक्त तो चमत्कारे के नु आशा करला कि हाँ भक्त भक्ति करला कि हमरा संगे मान ली ओकरा कुछ मिलता। ना, ये आपकी गलत बात जी। भक्त जो होगा जी, वो कभी चमत्कार के पीछे नहीं जाएगा। भावे के इच्छा करला न भक्त। भक्ति है का?
भक्ति माने खुद के उमे रमा दिहल, खुद के ओकरा में समाहित कर हाँ देल, हमारा समाज कह दिल तो फिर बचल कहा के चमत्कार के स्थान आई भक्ति नइखे, ना ओकर स्थाने नइखे। भक्ति में चमत्कार का कोई स्थान नहीं है। आप जो कह रहे अनुभव जी अनुभव जीवन में कई बार हुए, जी उसको चमत्कार नहीं कहेंगे, उसको भगवत अनुभव कहेंगे। भगवत अनुभूति, भगवत अनुभूति। भगवत कृपा के आभास, भगवत करुणा के आभास कि भगवान के कृपा दिखाई दे रहल बा। जी तो अनुभव जौन होला वो बतावे खातिर ना होला, अनुभव अनुभव करे खातिर अनुभव होला, करे खातिर। अनुभूति में लेवे खातिर होला।